भाटो रंगीला रे। भाटो रंगीला रे। मोर सारी करीना। मोर सारी करीना रे। भाटो रंगीला रे। भाटो रंगीला रे। मोर सारी करीना। मोर सारी करीना रे। आज मैं तुमन के सामने ए गाना ल एकर लिए गात हंव, काबर कि आज जो सारी भाटो के रील मैं तुमन के सामने प्रदर्शित करने जात हंव, जैसे तुमन के मन में थॉट होथे ना कि मतलब भाटो मन सारी ल छेड़थे करके, लेकिन ए मन के रील ल देख के तुमन के मन में जो भ्रम हे ना, तेह दूर हो जाही भाई। एमा सारी ए ह ठरकी हे। सारा भाटो। कुछ महीना पहली ऐसे आकाश ल मैं फोन लगाए रहेंव, भाई ये जो अलीजा हे तोर करा कैसे वीडियो बनात हे भाई? ये तो पहली संजू चंद्रा मोर सगा करा वीडियो बनात रहिस, अब तोर करा कैसे रील इसने बनात हे? उसने उसने भाई बहनी, बहनी, बहनी हे भाई, अब वायरल वायरल होना हे ना, अब ओकर करा वीडियो बनइया कोई नहीं हे, तब आ जाथे उसने बनाए बर भाई, कैमरा वैमरा पकड़ लेथों महू, मोरो वीडियो बन जाथे, ओकरो वीडियो बन जाथे। बहनी, बहनी, भाई बहनी हे तुमन, त इसने सारी भाटो वाला मतलब कुछ भी रील बनाहा तुमन, आमा ह ज्यादा गुदाल हो गे हे का? तेकर बाद भाई कल मोला सपना आए रहिसे, आदमी मोला फोन लगा लगा के परेशान करत हे कि भाई अलीजा के आमा ज्यादा गुदाल हो गे, एकर ले पहली कि वो आमा सड़ जाए, चूस वूस के खतम कर। Hello, welcome back to my YouTube channel Rajesh Chandra. सबे बहिनी मन ला मोर नमस्कार, बाकी सब ला फुआ पैर छुई, फूफा छुई मुई। आज हम बात करबो सारी अउ भाटो के बहुत ही खतरनाक जोड़ी आकाश अउ अलीजा दिवाकर के। जे मन एमन ला नहीं जानत होइहा, ओमन मोर वीडियो से मोला जान जाहा, अउ जे मन मोला नहीं जानत होइहा, ओमन एमन के वजह से मोला जान जाहा। This is business, bro. This is business. आगे देखबो बहुत ही खतरनाक, खतरनाक रील्स। अरे, मैं तो भुला ही गे रहेंव। अउ आज मोर साथ देने वाला हे हेमंत साहू जी, जेला तुमन इंस्टाग्राम में सीजी ऑलराउंडर के नाम से जानथा। आज खतरनाक रील्स के सिलसिला ला इहे जारी रखही। अभी मजा आएगा ना भिड़ू। चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी थोड़ा बढ़ा लेवा अउ करथन ही ही बक बक। मोला तिरछी निहारे। सबसे पहली मोला ये बतावा तुमन, ये जो आजकल के लड़की मन पहिनथे, मोर हिसाब से मैं शॉर्ट्स कहत हंव, तुमन अपन अपन हिसाब से देख लहा, अपन अपन वाली मन ला पूछ लहा कि एला का बोलथे करके। ये जो मतलब ये मन जो पहिनथे, एला साइज के मतलब जे मन के बड़े साइज हे, ओइच मन पहिनथे का? Good question. You are a good question. तुमन गौर करे हा कि नहीं करे हा, एला मैं नहीं जानंव कह देवा, लेकिन अक्सर तुमन देखिहा, जे मन के साइज नहीं हे ना, ओला ये शॉर्ट्स ला तुमन पहिनत नहीं देखे होइहा। अभी एक झिन का हे यार, इंस्टा में रील बनात रहिथे, याद नहीं आत हे, हाँ, रीना बेबी। एकर भाई, एक्का दुक्का तुमन रील ला, मतलब आने ड्रेस में पा जाहा त पा जाहा, नहीं तो पूरा के पूरा टोटल, मतलब जो रील्स हे ना, पूरा शॉर्ट में ही जो पहिनथे ना एमन, ओइच में पाहा। भाई मुश्किल से एमा 10 सेकंड के लिए आए अउ 10,000 लाइक। लड़का मन चाहे त कतको ज्ञान के बातें कर ली, कतको मतलब टैलेंट दिखा ली, लेकिन लाइक अजी कद्दू। देख लो भाई, हम लड़के हैं ना, हमारे साथ ऐसा ही होता है। टैलेंट कुछ नहीं हे भाई, 10 सेकंड के रील बनाही, इही लुगरा ला टांग लिहूं ना, महू ह गवई गाँव के। भाई लुगरा पहिनेच नहीं हे, जबकि अंते के लुगरा ला दिखाथे, लेकिन लाइक धन धना धन। हम बहनचो बना बना के मर गए इंस्टाग्राम रील, 100K से ऊपर आ नहीं रहे हैं। कर दो थोड़ा सा। कच्चा बादाम है तो पक्का 2 मिलियन। 10 सेकंड के रील में 10,000 लाइक, मोला पता हे ओकर 10,000 लाइक का के वजह से गे हे करके, टैलेंट के वजह से। अजी कद्दू, आजकल लड़की मन के रील में टैलेंट अउ ज्ञान के हिसाब से लाइक नहीं, साइज के हिसाब से लाइक आथे। अबे, केकर दाई भाटो? का हो गे सारी? मोला डर लागत हे। काबर? अगर ए सुनसान रास्ता में हमन जात हन, त का हो गे? ते मोला कुछु कर देबे। रे, आने ताने गोठियाथस, मैं अब नहीं देखत हस, दोनों हाथ में सामान धरे हंव, मैं का करे सकंव? लेकिन भाटो, तहे दुनों सामान ला भी तो रख के कछु कर सकत हस ना। भाई इनडायरेक्टली ऑफर देथे तोला, सामान वामान ला साइड में रख, पहली छोड़ ओ सामान वामान ला, एकर काम ला पहली निपटा। हाँ भाई, वो का पता हे जो सामान वामान रखे हे एमन चखना वखना, अब ओकर साथ चखना रखे, त ओकर साथ तो कुछ तो रखे होही ना। का पता टाइमिंग वाइमिंग के सवाल हो सकत हे जगह। अरे मतलब जो सामान वामान रखे चखना वखना एमन, ओला बढ़िया खा पी लेबो मस्त, ओकर बाद जो काम हे तेला करबो। आने ताने समझ जात हे यार तुहू मन। साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़। हवा साफ साफ दिखत हे भाई एकर चेहरा में। हमर आकाश भाई के आने वाली डौकी भी एला असन नजरे से नहीं देखही, जसन नजरे से ए देखत हे एला। हमर आकाश भाई ह तो शादी के पहले ही सारी के फुल मजा लेथे। का कहिबे संगी टूरी टाप के हे माल। ओए सारा भाटो, निपोर। तो दुनिया भर में मैं सर्च करके देखत हंव, तै मिलत नहीं हस, अउ तै करा डेम में बैठे हस। अउ सारी का हो गे? कैसे भाटो? भाटो, आजकल गायब रथस। देखे हे कहूँ कति अतके मया सारी के भाटो बर, जंगल झाड़ी कहूँ कति ही नहीं भाचत हे, सब कति खोजत चल देथे, लगत हे बनेच दे देथे भाटो हा मया। तुमन के सारी असने मया करथे कि नहीं तुमन ला? अउ अगर करत होही त चार धाम के यात्रा करे के कोई जरूरत नहीं हे तुमन ला, ये जनम के लिए तुमन तर गया रे बाबू हो। जे मन के शादी नहीं होए हे, ओमन भगवान से प्रार्थना करा कि मोला असने सारी मिलाए करके। अउ अगर शादी के बाद अगर सारी असने मया नहीं करही ना तुमन ला, ते मन के रील ला दिखा दा, देख एकर भाटो ला कतना मया करथे, जंगल झाड़ी कहूँ कति नहीं बाँचे करके। ये सारी भाटो के जोड़ी अतना खतरनाक हे ना भाई कि ये मन एक साथ दो चीज की फील लेथे, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड के अलग अउ सारी भाटो के अलग। मौसम तो ऐसा लग रहा है, दिल गार्डन गार्डन हो रहा है। तुमन माना चाहे मत माना, लेकिन ये जो सारी भाटो के जोड़ी होथे ना, ये मन अंदरे अंदर अपन फीलिंग ला दबा के रखथे। समझत हो ना मोर बात ला? लेकिन ए मन के जब फीलिंग ह जाग जाथे ना, ते मन गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बन जाथे। थोकन लुगरा ला टांग ले ना गा, महूँ ह गंवई गाँव के। यहाँ टूरा भोको लोलो करता दिन रात, टूरा भोको लोलो, चाहूँ मैं चाहूँ। ए टूरी, कइसे करत हस तैं करा? तोला आखिर नाचना हे मेरा इतने मस्त लोकेशन म, तइसे गाना म नाच के अभी तत्कालिक में ट्रेंडिंग चलत हे, सबके गाना ल फेल कर देते हैं। ए ते गरदई टूरा, का बात करथस? तुम बोलो और हम आपकी बात ना माने, ऐसे हो भी सकत हे का? चेंज कर, तोर आने गाना म नाच। त ले फिर सुन ते मोर गाना ला। हाँ त चल चालू कर तुरंत, कहे बर लागही तोला? एतके मस्त साड़ी पहन के आए हस तेहा। मोरे आमा हा भारी कुदाल हे राजा रे, आना दिखा दूँ तोला। मोरे आमा हा भारी कुदाल हे राजा रे, आना दिखा दूँ तोला। कुछ शब्द नहीं है भाई मोर पास, लेकिन ये मन के वीडियो ला देख के ना मोर मुंह थिरके के नाम नहीं ले। का करबे मुंह ला? कुछ महीना पहले जब ये मन के गाना आइस ना, मतलब जे चैनल में गाना आय रहिस ना, वो चैनल वाला फोन लगा के बोलथों, "भाई ऐसे ऐसे गाना बनाथस, थोड़ा रोस्ट वोस्ट मारत हो," बोलथों, का बोलथे, "भाई मत मार भाई, बेइज्जती हो जाही भाई।" का है ना, मैं जबरदस्ती डाल दे, मोला बोलिस, बहुत बार बोलिस, त मैं डाल पारे यार, "मत मार भाई, बेइज्जती हो जाही।" जबकि प्रमोशन करवात हे कि मोर गाना ह मतलब वायरल होए, प्रमोशन करवात हे नया नया कंटेंट क्रिएटर मन के, जैसे मन ला देख लो। आमा हा भारी कुदाल हे राजा रे, आना दिखा दूँ तोला। लेकिन मैं यहाँ बोलिहाँ त मन के बेइज्जती हो जाही। भाई आकाश अलीजा के आमा ज्यादा गुदाल हो गए, एकर ले पहली कि सड़ वड़ जाए, जा जाके देख ले, अउ अगर अच्छा वच्छा रही त खा भी लेबे। साले मजाक बना के रखते हो। सोचा रील बनाए के पहले जब मन के बीच डिस्कस चलत रहिस होही कि तैं डांस वांस करत रबे, इसने कछु गाना गा के, आने गाना गा के, त मैं तोला बोलिहाँ कि ट्रेंडिंग गाना में रील बना, ट्रेंडिंग गाना में नाच करके। त मतलब लड़की ह बोलिस होही कि मैं ई गाना लगाहाँ कि लड़का ह बोलिस होही कि तैं ई गाना लगाबे करके। अगर दोनों में के कोई भी बोलिस होही ना, तभो ले ना। शर्म करो, भगवान से डरो। तो मतलब मैं हमर एक छत्तीसगढ़ी शॉर्ट मूवी के बारे में बताना चाहत हूँ। मूवी के नाम है जाबाज सिपाही, जेकर डायरेक्टर अउ खुद जे लीड रोल में है, वो हरे स्वराज वैष्णव जी। अउ वैष्णव जी के 15 अगस्त के दिन बर्थडे रहिस हे, तो थोड़ा मैं लेट हो गया हाँ। अउ जन्मदिन के बहुत बहुत शुभकामनाएं वैष्णव जी। अभी अब 15 अगस्त गुजर के अब 26 जनवरी आने वाला है। वीडियो के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में लगा के रखे जाबाज सिपाही के, ओला थोड़ा टाइम वाइम निकाल के देख लहा अउ नन्हा नन्हा प्यारा प्यारा कमेंट कर दहा। इतिया तो इतना। अबे साले। कैसे करथस रे? कैसे जिंदगी में खुश रहना है तो का करे परही मोला? जिंदगी में खुश रहना है ना, तो छिनार बनो, छिनार। का मस्त डायलॉग मारिस हे ना, का मस्त मोटिवेशन दिस हे कि जिंदगी में खुश रहना है तो छिनार बनो, छिनार। हमर आकाश भाई गिर गे भाई, ओकर मुंह से छिनार सुन के। वो तो गए काम से भाई, हमर आकाश भाई गए काम से। ए हरे हमर मोटिवेशनल गुरुआइन, जिंदगी में खुश रहे के अउ बहुत सारे वजह है, लेकिन ए ह का बोलत हे, छिनाल बनो छिनाल। वाह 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 वाह, क्या डायलॉग मारा है। अलीजा ला बहुत अच्छा तरीका से पता है भाई कि एक से मन नहीं भरे, तीन चार झिन के चाहिए रथे। प्यार, प्यार तीन चार झिन के चाहिए रथे, एक झिन नहीं दे पाए। मैं तो कुछ और ही समझ रहा था। को तो भाटो काला को तो। ए दारू। सारा भाटो, तुला मैं एती एती खोजत हों, तो मेर दारू पियत हस, दारू पी के मजा मारत हस मेर। मजा मारत हों? हो दारू बदनाम। लेवा तो पी के देखा कतेक मजा मारत हों तो मैं हा। दारू बदनाम। त तब मैं बोला भाई कि ये मन अइसे अइसे रील कैसे बना डारत हे करके। देख तो कत्ता सस्ता नशा करत हे मन, स्टिंग के नशा करत हे भाई, स्टिंग के नशा करके अइसे अइसे रील बनाथे। अगर वो स्टिंग नहीं तो फिर ये मन जलेबी के कलर ला मिला के ओमा पियत हे। दारू के नशा में असना रील नहीं बना रे भाई। दारू के नशा जे करथे ना, चुपचाप जाके घर में सुतथे। हमर छत्तीसगढ़ सरकार सिर्फ दारू भट्टी खोलत जाथे जगह जगह, ओमन प्रचार प्रसार नहीं करे, एडवर्टाइजमेंट वगैरह नहीं चलाय। लेकिन ए मन हमर छत्तीसगढ़ के कंटेंट क्रिएटर, जे मन ए मन के हर वीडियो ला देख ला, तुमन हर वीडियो में ए मन के दारू पहा। ए सारा भांटो तेकर दई लेके का पियत हस, दे महू ल पिया। ए सारा भांटो जंगल में का करत हस तैं, जबकि खुद जंगल में पहुंच गे हे ना, खुद जंगल में जाके रील बनात। ए सारा भांटो तेकर दई लेके मोला थोड़ा झमझम हो गे, कछु करे के मन थोड़ा ना लागत तोला। माने भाई हमर छत्तीसगढ़ के कंटेंट क्रिएटर, सरकार ह तो बस भट्टी खोलत जाथे, लेकिन प्रचार प्रसार एमन करत जाथे। जीना है तो पीना है, चद्दर तान के सोना है, का करना है, का जीना है, का पीना है भाई। बाकी समझना नहीं समझना तुमन के काम है, कर दो। एमन ला जाके एमन के वीडियो में हेट वेट दे के कोई जरूरत नहीं है। मोर कमेंट सेक्शन तक ही तुमन अपन अपन राय ला सीमित रखे करा। तो चला आगे खतरनाक रील्स के सिलसिला ला हमर हेमंत साहू जी ह चालू करही। भाई, सबसे पहले मैं दे देता हूँ अपन इंट्रोडक्शन। मोर नाम है हेमंत साहू। मोर आईडी देखे हो कोनो कोनो मेर सीजीआर राउंडर करके, मतलब वीडियो डालत देता हूँ मैं इंस्टाग्राम में। तो तुम्हारा लगत हो कि राजेश भाई चैनल में ये का करत हे? तो राजेश भाई के मोला मैसेज आथे कि भाई तोला पता है कि छत्तीसगढ़ में कितना गंद मच गया, मतलब रील के माध्यम से कुछ भी वीडियो डाल देते भाई, उन अनाप शनाप, एती तेती, अश्लीलता, तो यही सब ला साफ करे ठेका लेन दोनों भाई। तो भाई तोला दिखाता हूँ सबसे पहले ये वीडियो ला। तैहा देख, देख, देख ना गा जा। देखत हस गा, मतलब है, देख, देख, देख। अरे, अगर मोला देखना छे, त मैं ढंग से देखूँ है। जाहूँ त मैं क्रोम रोम में जाके देख लूँ, तगड़ा वाले वही है। मतलब, तोला देख के मोला काज मिली है। अरे, अतेक, अतेक मत जो जिया मोर दाई है, नहीं तो फिर एती वाले नंबर फेंक के मारूँ, ओती वाले सीधा तोला जॉनी सिंस के नंबर मिली। तो संगवारी हो, आज हमन घूमे गए हैं। हाँ। और ए हरे मोर बाबू। हेलो, बोलो जी। मोर बाबू मतलब मोर बॉलपेन, मोर जान। आधा छत्तीसगढ़ परेशान है, खाए पिए बर भूखमरी में परेशान है, तो आधा गुंडागर्दी के मारे परेशान है। लेकिन भाई, अगर छत्तीसगढ़ में कोनो आदमी किस्मत एकदम चमके, एक आदमी भाई, बबलू भाई के, मतलब भाई, मतलब का किस्मत है बबलू भाई, मतलब है किस्मत कुछ रंग ढंग नहीं, मतलब तोर में टूरी तेने तोर किस्मत है भाई, टूरी का कसनो रहा है, लेकिन टूरी थे है। डौका जी, डौका जी, डौका। तुहर मन से ना हाथ पांव जोड़ के निवेदन है, तुमन ना टीवी में आया करो, टीवी में मस्त अपन आवा, काबर मैं टीवी नहीं देखो, टीवी में आया करो, मस्त रात कन आया करो, घरे वर के मन देखी तुहर मन के। अरे कौन गांव रहिथे भाई, जेकर दाई ददा ल कोई मतलब नहीं है। सारा हमर गांव रही ना, चार बार डांट पड़ जी कर दाई ददा ल, मतलब ये मोर डौका, मोर डौका कर, अरे भाई है, ये सब गंद कोनो मेरा निब्बी निब्बा मन के जाया करो भैया, पाँव परत हूँ तुहर मन के। रसगुल्ला गाल दिखे लाल ये टूरा गाल दिखे लाल ये टूरा अलबेला। भाई गाना ला अगर तुमन ना, मतलब ना, बिना वीडियो को अगर गाना सुनो तो गाना एकदम मस्त है, गाना में कोई ऐसे खराबी नहीं है, वीडियो में भी कोई खराबी नहीं है भाई। लेकिन अगर मैं भोजपुरी ऑडियंस रहते हूँ ता, कारण कि वीडियो जेन हिसाब से बने तेन हिसाब से पूरा भोजपुरी वाला फील देथे। लेकिन बड़े भाई अगर ते छत्तीसगढ़ के ऑडियंस हरस, त भाई मतलब वीडियो कुछ, मतलब अब गाना कैसे, मतलब रसगुल्ला गाल दिखे, रसगुल्ला ऐसे से कुछ स्टेप होना चाहिए। त ऐसे ऐसे स्टेप, ये कौन सा स्टेप है भाई? ये कौन सा रसगुल्ला? नहीं खाना तो 10 ने रसगुल्ला दूसर ला खवा। रे अमा भारी गुदाल हे रानी रे। छुए के मन लागे मोला। देख, अगर ते छत्तीसगढ़ के पब्लिक हर, त छत्तीसगढ़ में कई कई लाख गाना बन गए भाई, लेकिन ये टूरी मन असने गाना मन पसंद आथे। मतलब बिना जानत हे कि तन में गलत गलत ट्रो मन कमेंट करी, तन में विक्टिम कार्ड खेलूं, मैं तो टूरी हर हूँ। हैं, कहीं किबे तन ते मैं टूरी हर हूँ। ते एक टूरी ल कैसे कहीं बोल सकते भाई? अगर ना 2000 फॉलोअर रही तब के मैं जानत समय, मतलब एकर वीडियो देखे रहे होंगा, आज एकर 1 लाख ले पार हो गया, मैं वही तेरी बहन का, तेरी मौसी का की कटक गया मैं, हाँ। अरे गुदाल गुदाल आमा मन मत ने पार हो गए बड़े भाई हैं। अरे भाई राजेश भाई, मैं नहीं सह सका हूँ भाई ज्यादा ला, आगे के लते देख ले बड़े भैया, मोर दन्नी झिलाए मना। तो यार बस, अब बाकी आगे मैं का ही बोलूँ कह दो, बाकी हमर हेमंत साहू जी से जतना बनिस हे, मतलब जतना अपन से हो सके उतना रोस्ट करे के कोशिश करिस हे। अब वीडियो पसंद होइस हे तभो लाइक करो, नहीं पसंद होइस हे तभो लाइक करो। काबर कि डिसलाइक के बटन कल तक छुट्टी में चले। हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन करे फॉलो कर ला। मिलथन अगले वीडियो में।